हाँ, मोला पहिली से पता चल गे रिहिस हे। पहिली ले? हाँ, मोला ये जो स्कूल में पढ़ातिस ना, तभे मोला पता चल गे रिहिस हे कि मोला एक सर ह बताए रिहिस हे, ये लइका ला पीछे मत हटन देबे, ये लइका ला आगे जान देबे, अइसे कहिके। हर जगह में अपन छाए हन हमर छपोरा वासी मन। तो लगिस कि आज मैं अपन गांव के नाम रोशन कर देंव और आज मैं सफल हो गेंव। करके बहुत ऐसे लइका हे जेमन तो संपन्न परिवार से भी रहिथे, संसाधन भी रहिथे, लेकिन सफल नहीं हो पाए, दूसरा साइड उमन चल देथे। सातवां अटेम्प्ट है। हाँ, सातवां अटेम्प्ट रहिस मोर, और सातवां अटेम्प्ट में मैं सफल होए हूँ। तो मोर जो मेंस ला सुधरवाए के काम करिस हे, ओकर पूरा श्रेय मैं देना चाहत हूँ मैं ज्ञानेश शुक्ला सर ला, कि अरे यार, तुमन तैयारी करथो, फिर ये सब होवत हे, तुमन के होही कि नहीं होही, है ना? घुरुवा के दिन घलो बहुरथे भाई, तो हमर मन के दिन कैसे नहीं आही? तो 2 नंबर या 3 नंबर से मैं चुक गए रहूँ 2019 प्रीलिम्स, तब मैं लिखे रहे हूँ कि हताशा नहीं मन में, मैं कैसे हार जाऊँगा, मैं तो लड़ने वाला हूँ, फिर से लौट कर आऊँगा। इन चंद शिकस्तों से मैं नहीं घबराऊँगा, तुम डालोगे आग में, मैं तप कर सोना बन जाऊँगा, मैं तो लड़ने वाला हूँ, फिर से लौट कर आऊँगा। तो अब विश्वास है कि अब गरीब के लइका मन भी सीजीपीएससी में अधिकारी, डिप्टी कलेक्टर या बड़े अधिकारी बन सकत हे? और लगातार हमन दिन रात मेहनत करे हन। छत्तीसगढ़ में सीजीपीएससी के परिणाम आए के बाद में हमन अलग-अलग टॉपर मन से इंटरव्यू करत हन, टॉपर मन से गोठ बात करत हन। मैं अभी तिल्दा के छपोरा गांव में हूँ और छपोरा गांव में दू झन लइका के सिलेक्शन होए सीजीपीएससी में। एक झन से तो गोठ बात हो गए हे, दूसर भाई हे हमारे साथ। बहुत बहुत बधाई आप ला। धन्यवाद भैया, धन्यवाद। दीनदयाल वर्मा जी हे, दीनदयाल वर्मा के सिलेक्शन होए सीजीपीएससी में। कौन से रैंक है भैया आपके? 37वां रैंक है भैया। 37वां रैंक। और सबसे बड़े बात ये है कि ये गांव से दू झन के सिलेक्शन होए। एक झन से बातचीत करे हन, वो बातचीत आप मन देख लो वीडियो में। भैया, पहली तो ये बताओ, आप मन हा तैयारी कब ले करत हो? मैं हा 2017 ले तैयारी करत हूँ भैया। 2017 ले? हाँ। दाई बाबू ले तको गोठ बात करथन। हाँ। बाबू, राम राम। राम राम जी, राम राम। राम राम दाई। कैसे लइका तैयारी करत रहिस हे? हाँ, तैयारी करत रहिस हे। कब ले करत रहिस तैयारी? 17 से। 17 से? हाँ। त तुमन ला का करे लगा, लइका तैयारी करत हे? अब हमन का करे लइका, पढ़ाई में गे हो, हाँ। हाँ। अब हमन जो भी खर्चा पानी अपन देवत रहेन। हाँ, हाँ। हाँ, खेती बाड़ी करथन ना, कुछ तो नहीं है। ऐसे खेती बाड़ी करथव? हाँ, खेती बाड़ी। हाँ। हाँ। ये बता, मतलब गांव के लइका है, कैसे पढ़ाए हस तेमे एकदम बड़े अधिकारी बन गए? अब ऐसे का लगन होथे। हाँ। लगन भी होथे पढ़ाई में। हाँ। अउ दिमाग भी हो, ऐसे सबके पर ये थे वो। हाँ, हाँ, हाँ। अउ हम तो अनपढ़ आदमी चन, पढ़े लिखे पढ़े लिखे नहीं हस तहूँ? बिल्कुल नहीं। दाई तको नहीं पढ़े? वो पढ़े कुछ। हाँ। नहीं, बिल्कुल नहीं पढ़े हम। ऐसे? हाँ। त तोला विश्वास रहिस हे कि मैं नहीं पढ़े हूँ, मोर लइका अधिकारी बन जाही क्या? हाँ, मोला पहली से पता चल गे रिहिस हे। पहली ले? हाँ, मोला ये जो स्कूल में पढ़ातिस ना, तभे मोला पता चल गे रिहिस हे कि मोला एक सर ह बताए रिहिस हे, ये लइका ला पीछे मत हटन देबे, ये लइका ला आगे जान देबे, अइसे कहिके। त मैं नहीं छोड़ाऊंगा, आगे जान दूँ कहे मैं। शुरू से बोले रिहिस मोला, छठवीं सातवीं जे दिन पता चलिस हे कि भैया अधिकारी बन गए सीजीपीएससी, जेकर बाद 2017 से सिलेक्शन करत हे, हाँ, हाँ। वो में चयन हो गए, एकर सिलेक्शन हो गए। हाँ, हाँ। ते दिन का माहौल रहिस? वो तो हमर मन के माहौल तो बहुत अच्छे रहिस हे, बहुत गदगद रहेन हमन, खुशी लगिस हे। चार झन पूछत हे, "कैसे गा, ऐसे आय गा?" कि "हाँ, हाँ, बढ़िया आय गा, बढ़िया आय गा," ऐसे के सब ला आशीर्वाद देवत रहेन, आशीर्वाद लेवत रहेन, ऐसे सब चलत रहिस हे गा। दाई, तैं बता, कैसे लागिस हे? बढ़िया लागिस हे बे, मोर बेटा पे निकलिस माँ, ऐसे कि तब गणेश भगवान के यहे चलत रहिस हे, शंकर भगवान भोलेनाथ के। हाँ। त मैं कहूँ कि शंकर भगवान भोलेनाथ तोर रक्षा करही बेटा, कहिके मैं टीवी जगह बैठे बैठे उसके प्रणाम करत बैठे रहें। थोकन होय रहिस त घर मोर बेटा के रिजल्ट आ गे, मैं खाना निकाल के बैठे हूँ, मोर बेटा के रिजल्ट आ गिस। तोर रक्षा करही बेटा भोलेनाथ ह, ऐसे कहे हूँ। भारी खुशी होइस होही, नहीं? आशीर्वाद में बहुत खुश होया मैं। हाँ। हाँ। त हमन हा दीनू भैया के गांव में, दीनू भैया बोलथे ना गांव में आप मन ला? हाँ, हाँ। दीनदयाल वर्मा नाम है, लेकिन गांव में छोटे नाम रख लेथे। भैया ला दीनू वर्मा कहिथे। दीनू भाई से बातचीत करबोन, चलत चलत गोठ बात करथन। हाँ। ठीक है भैया? हाँ। चलथन हमन हा, चलत चलत गोठ बात करबोन। दीनू भैया के गांव में हूँ मैं हा, और गांव में, गांव के जब आप मन माहौल देखहू त गांव माहौल कैसे रहिथे, आप मन ला बताए के जरूरत नहीं है। ये मस्त गांव के घर है, गांव के घर में दीनू भैया से बातचीत करथन। भैया, ये बताओ, आपकी जो बचपन से पढ़ाई रहिस होही, जी। ये बचपन से कैसे टाइप के पढ़त रहे हो आप मन? अब मैं हा भैया कि जब प्राइमरी में पढ़त रहे हूँ शुरू में, एला है ना, ऐसे लगा देथन, एला ऐसे लगा देथन, ताकि एला धरे ल मत लगा तोला भैया। अब बोलो भैया। हाँ, तो बचपन में भैया मैं हा खुद से ही, अपन से ही, मैं बचपन से ही ये मोर आदत रहिसे कि देखो, मोर माँ बाप तो पढ़े लिखे नहीं है, तो कोई तो उठा के मारपीट के पढ़ाए वाला कोई केसे नहीं है। हाँ, मतलब बचपन से मैं, हाँ, अपन से ही तैयारी करत रहे हूँ। और सुबह 4-5 बजे उठ जात रहे हूँ अपन खुद से, कोई उठात नहीं रहिसे। हाँ, कभी कभी लेट हों तो मैं माँ ला बोल दूँ कि मोला उठा देवे करके, और सिर्फ उठा दे, और मैं अपन बस्तर ला लेके, अपन जो घर है ये आज पक्की, लेकिन उस समय कच्ची रहिसे। हाँ, हाँ। वहाँ बैठ के अपन पूरा 6-7 बजे, जब तक स्कूल नहीं लग जाए तब तक अपन पढ़त रहूँ मैं, हाँ, अपने से ही तब सब तैयारी करूँ मैं। हाँ, हाँ, हाँ। हर काकरो ना प्रेरणा स्रोत होथे कि अधिकारी बनना है तो कोई ला देख के अधिकारी बनथे लोगन मन ह। त तोर बर प्रेरणा स्रोत का रहिस हे? ते का चीज ला देखे हस, इंस्पायर होए हस कि मोला भी अधिकारी बनना है, मोला भी सरकारी नौकरी करना है, ऐसे टाइप के? सिविल सर्विस में लाए बर तो मोर भैया हे भाई एमा, वो पहली से तैयारी करत रहिसे। बट मैं हमरे गांव के जो पुनीत भैया अभी सिलेक्शन ले 9th rank में, ओकर से बहुत इंस्पायर रहे हूँ कि ये जब हमर गांव से निकल सकथे, तो मैं भी वो चीज़ कर सकता हूँ। ये चीज़ से मैं बहुत इंस्पायर रहे हूँ ओकर से, और मैं हमेशा ओकर से गाइडेंस भी लेत रहे हूँ बीच बीच में। जब हम इंजीनियरिंग भी गए हन तो भी, स्कूल टाइम में भी हमेशा ओकर से गाइडेंस लेत रहे हूँ मैं। ऐसे पुनीत भैया, अक्सर गांव में ये देखे जाथे कि जब गांव में कोई लइका अधिकारी बनथे या कोई बड़े पद मिल जाथे ओला, त गांव बस, मतलब लइका बस खुश नहीं होवय, पूरा गांव खुश होथे। लइका बस ला सफलता नहीं मिला, पूरा गांव ला सफलता मिले रहिथे। त जब आप अधिकारी बने हो, जब आपके अधिकारी में चयन होइसे, त गांव में का माहौल रहिसे फिर? गांव में बहुत खुशनुमा माहौल रहिस भैया। और हमन आए हन तो अभी रविवार के ही पूरा गांव में बहुत खुशनुमा माहौल रहिसे और भव्य स्वागत समारोह आयोजन करे रहिसे भाई मन ह, दोस्त मन। हाँ, सब झन। और घरों घर हमन पूरा पैदल यात्रा करे हन। ऐसे पैदल यात्रा? पूरा पैदल यात्रा करे हन हमन, हाँ। और हर घर से लगभग जो भी माता पिता है हमर मन के बड़े है, ओमन हमन ला सम्मानित करिस है, है ना, श्रीफल दे के जो भी अपन से बन पड़िस, बहुत सम्मान करिस हमर मन के। हाँ। वो दिन लगिस होही कि आज सफल हो गए, आज जो मेहनत रहिस हे। मैं ये सब चीज़ ला देख के सोचेंव कि आज मैं सफल हो गया करके, आज मोर गांव के नाम रोशन हो गए, हर पेपर में, हर जगह, हर जगह हमन छाए हन हमर छपोरा वासी मन। तो लगिस कि आज मैं अपन गांव के नाम रोशन कर देंव और आज मैं सफल हो गया। ये इंटरव्यू में बड़े बात ये है कि एक गांव से दू झन अधिकारी बने हो सीजीपीएससी में। हाँ। यही बड़े बात है। हाँ भैया। नहीं, ये बताओ भैया, जे दिन रिजल्ट आइस हे आपके, जब परिणाम आप मन देखे हो कि ये बार मैं सफल हो गया, तब आपके मन में का रहिस हे? मोर मन में ये रहिस भैया कि जैसे मैं रिजल्ट देखेंव ना, तो लगिस कि आज मैं सफल हो गया, आज बन गया मैं, हाँ, है ना। और भैया ला बताए भी हूँ कि मोर 37th rank है, बहुत गदगद हो गया सब। तो पुनीत भैया ला बताए थे? पुनीत भैया ला भी कॉल करेंव, लेकिन उस समय वो बिजी रहिस, एक्चुअली ओकर 9th rank आ रहिस ना, तो वो बिजी हो गइस थोड़ा से, तो थोड़ा सा लेट बात होइस ओकर से, तो बहुत बहुत बधाई दिस मोला। हाँ। परीक्षा के जब तैयारी होथे सीजीपीएससी के, त गांव के लइका मन में बहुत बड़े समस्या यही होथे कि संसाधन के कमी लगथे लइका मन ला। लइका मन ला लगथे कि हमारे पास अच्छा गुरुजी नहीं है, अच्छा शिक्षक नहीं है, किताब नहीं है। आप मन ला ये सब समस्या होइस का? मोला सिर्फ गाइडेंस की कमी रहिस भैया, बाकी लगन, मेहनत, ईमानदारी तो मोर पहली से रहिस हे और मैं शुरू से ही पढ़त रहे हूँ, अपन से ही मोर लगन रहिस हे भाई। तो मैं ये नहीं कहना चाहता हूँ कि मतलब संसाधन अगर नहीं है तो वो संसाधन उपलब्ध हो जाही, लेकिन खुद के लगन जरूरी है। काबर कि बहुत ऐसे लइका है जेमन तो संपन्न परिवार से भी रहिथे, संसाधन भी रहिथे, लेकिन सफल नहीं हो पाए, दूसरा साइड उमन चल देथे। हाँ, हाँ। वो लइका मन ला का कहू, जे लइका मन यही अभाव के कारण से बोलथे कि अभाव है और अभाव की वजह से नहीं पढ़ पाए? मैं ये कहना चाहूँ भैया कि देखो, परिस्थिति विपरीत हो सकथे, लेकिन वो परिस्थिति जीते भी जा सकत है। हो सकथे कि आप मन प्राइवेट कोचिंग में नहीं जाके पढ़ सको, लेकिन गवर्नमेंट जो है, सरकार जो है, बहुत सारा ऐसे योजना लेके आए है, जेमा ओमन जो ऐसे छात्र है, जेमन ये सब अभाव में जीथे, ओकर मन लिए ये योजना के तहत ओमन पढ़ात है। ऐसे बहुत सारा है। मैं खुद दो जगह पढ़ाए हूँ, बलौदा बाजार में और दंतेवाड़ा में, जो जिला प्रशासन अपन तरफ से तैयारी करवाथे, ओमा मैं टीचर रहे हूँ 2 साल। हाँ, सरकार ह अपन कोत ले प्रयास करथे कि जो गरीब है, जो वंचित है, जेकर पास संसाधन के कमी है, जेमन किताब नहीं खरीद सके, ते मन ला पढ़ाए के सरकार ह प्रयास सरकार पूरा बीड़ा उठाथे और ओमन बर हॉस्टल वगैरह भी सब देथे। हाँ, हाँ। हाँ। आप मन जब गांव में तैयारी करत रहे हो आप मन ह, त आप मन ला ये सब तकलीफ नहीं होइस? गांव में तो तकलीफ रहिस भैया थोड़ा बहुत, लेकिन जब वहाँ गए हूँ तो अब जो पिताजी है वो तो सपोर्ट हमेशा से करत रहिस हे, तो ये सब के तो नहीं लगिस हे, भैया भी सपोर्ट करत रहिस हे, पूरा परिवार सपोर्ट करत रहिस हे। माँ पापा के का बैकग्राउंड है, माँ पापा मन का काम बुता करथे? अब सब यहाँ खेती किसानी करथे भैया। हाँ। ऐसे खेती किसानी? पढ़े लिखे तो नहीं है, तो खेती किसानी हमर मेन हरे। और खेती किसानी से ही, और मैं खुद करे हूँ बचपन से। अच्छा, तहूँ खेती किसानी करत रहे? हाँ, हाँ, हमन सब्जी भाजी लगाथन और शुरू से ही वो सब काम करत रहेन। स्कूल जात, पूरा 12वीं पास होते तक तो करे हूँ मैं, जब तक यहाँ रहे हूँ तब तक मैं वो काम करे हूँ। ऐसे? हाँ, यहाँ से सब्जी वब्जी निकाल के बाजार में ले जाके बेचे काम पापा करे। हाँ। हाँ, मतलब घर के सहयोग, घरेलू काम में जो है, पूरा जो परिवार है, पूरा परिवार भिड़ के सब काम करे। हाँ, सब्जी भाजी पूरा परिवार लगा, सुबह से जो सब्जी निकला, ओला पापा जो है, हाँ, बाजार में बेचे। बाजार में बेचे ला जाए। हाँ। अभी तो अब अधिकारी बन गए आप मन, हाँ। कतना लंबा सफर रहिस हे, ये जो सफर रहिस हे? ये एक्चुअली मैं 2017 से मैं स्टार्ट करे हूँ और ये सातवां अटेम्प्ट रहिस मोर। सातवां अटेम्प्ट है? हाँ, सातवां अटेम्प्ट रहिस मोर और सातवां अटेम्प्ट में मैं सफल होए हूँ। सात बार ले तैं ह लगातार एग्जाम दिलात रहेस, कभू नहीं लगिस, हताश नहीं होएस, निराश नहीं होएस कि अरे यार बस अब हो गे, नहीं करंव? नहीं, ऐसे कभी नहीं लगिस मोला। मोला हमेशा जो भैया है, परिवार वाले मन हमेशा मोटिवेट करे, तो असफलता तो जरूर आए और कुछ दिन के लिए वो असफलता जरूर हमन ला नीचे गिरा दे, लेकिन कुछ दिन बाद फिर से हमन उठन और फिर से तैयारी में लगन। हाँ। असफल होए के बाद में ना आदमी मन बहुत सारा चीज सोचथे, मन में बहुत सारा ख्याल आथे। तोर मन में कैसे ख्याल आत रहिस हे? कभी कभी लगे भी है कि हमन कभी जिंदगी में सफल हो पाबो कि नहीं हो पाबो। पहली जब प्रीलिम्स देन तो लगे कि हमन कभी मेंस पहुँचबो कि नहीं पहुँचबो। जब मेंस पहुँचन, दो बार तीन बार मेंस देहन, जब नहीं निकलिस मेंस तो लगे कि यार एक बार तो इंटरव्यू पहुँचतेन, काश एक बार इंटरव्यू पहुँचतेन। बट मैं ये कहना चाहता हूँ कि मोर इंटरव्यू के लिए जो मेंस निकाले के लिए प्रयास करिस हे, मैं उस सर ला जो है ज्ञानेश शुक्ला सर है, और जब से ओकर से मिले हूँ तो मोर इंटरव्यू तक गए हूँ मैं, हाँ, और लगातार दो इंटरव्यू गए हूँ। तो मोर जो मेंस ला सुधरवाए के काम करिस हे, ओकर पूरा श्रेय मैं देना चाहत हूँ मैं ज्ञानेश शुक्ला सर ला। और ओकर यहाँ से जितना भी हमन तैयारी करेन, मैं अभी हाल के बात बतात हूँ, ओकर यहाँ से हमन 20-25 लइका मन पूरा टेस्ट सीरीज देत रहेन और इंटरव्यू तैयारी भी सर पूरा फ्री कराथे, पूरा समर्पण है सर के। और 17 झन से 18 झन हमन सेलेक्ट होएन। वाह, शानदार है तो। और पूरा दोस्त मन के ग्रुप है। हाँ। आप मन ला का लगथे, जो तैयारी करत हे लइका मन ह, ओकर मन बर मैं पूछूं आप ला कि सफलता के मूल मंत्र का है? आप तो सफल हो गए हो, तो आप मन ओमन ला का बोलो? सफलता के लिए मैं कहना चाहता हूँ भैया कि आप लगे रहो, डटे रहो, जब तक आप मन के लक्ष्य नहीं मिल जाते। स्ट्रिक्ट रहो अपन लक्ष्य के प्रति। ये नहीं कि आज असफल हो गए तो अपन लक्ष्य चेंज कर दियो। लक्ष्य जब तक नहीं है तब तक, मतलब प्राप्त नहीं होए तब तक पूरा स्ट्रिक्ट रहो। भले ओकर लिए कुछ भी करना पड़े। मोरो पास ऐसे फाइनेंशियल प्रॉब्लम आइसे तो मैं जॉब ज्वाइन करे हूँ, मोरे फील्ड के रहिसे, मैं टीचिंग जॉब जो है ज्वाइन करे हूँ, दो जगह ज्वाइन करे हूँ मैं। तो ये फाइनेंशियल प्रॉब्लम तो आत रहते हैं, लेकिन अपन लक्ष्य से डिगना नहीं है। सीजीपीएससी ह अभी कुछ बछर ले, कुछ साल ले विवादों में रहिस हे। जब सीजीपीएससी विवाद में रहिस हे, त ये समय थोड़ा से तैयारी करे बर डिगमगा हो आप मन, आप मन ला लगिस हे कि यार अब बड़े लोगन मन के ही लइका मन ह सीजीपीएससी में चयन होवत हे, गरीब के लोगन मन नहीं होवत हे, त ऐसे कभू लगिस का आप मन ला ये दौर में? हाँ, विवाद तो होए, फिर जब ये सब आए सामने तो लगे कि अरे यार ये तो ऐसे होही तो करके बहुत सारे दोस्त मन भी बोले कि अरे यार तुमन तैयारी करत हो, फिर ये सब होवत हे तो हमन के होही कि नहीं होही। लेकिन ये चीज़ के लिए मैं जब भी ये सब होए तो पुनीत भाई से बात करों मैं, हाँ, वो तो सेलेक्टेड रहिसे। तो पुनीत भाई हमेशा बोले कि अरे यार कब तक करही ये मन हा, है ना। तो ओकर एक लाइन है जो मैं बोलना चाहता हूँ, है ना, "घुरुवा के दिन घलो बहुरथे भाई, तो हमर मन के दिन कैसे नहीं आही।" तो वो हमेशा एक बात ये बोले मोला हमेशा कि लगे रही और जरूर सफलता मिलही। हाँ। घुरुवा के दिन तको बहुरथे, गाँव के डायलॉग है नहीं, छत्तीसगढ़ी में। डायलॉग है भैया। और पुनीत भाई के खास डायलॉग है, हमन के बीच जब भी बात होथे तो ये बात जरूर निकले। हाँ। तैं तो कविता विता तको लिखथस का? हाँ, मैं 2019 जब प्रीलिम्स फेल हो रहे हूँ, तो उस समय अपन आप ला मोटिवेट करे बर मैं लिखे रहे। एक ठन बस कविता लिखे हस? एक के कविता तो नहीं, वो मोटिवेशन लाइन है, मोटिवेशन लाइन जो मैं आप मन ला सुना देता हूँ मैं, हाँ, कि जो मोटिवेशन लाइन जो मोला हमेशा मोटिवेट करे, हाँ, कि एक योद्धा के रूप में मैं वो चीज ला लिखे रहे हूँ। मैं उस समय कोविड टाइम में घर में ही रहे हूँ, तो 2 नंबर या 3 नंबर से मैं चूक गए रहे हूँ 2019 प्रीलिम्स, तब मैं लिखे रहे हूँ कि हताशा नहीं मन में, मैं कैसे हार जाऊँगा, मैं तो लड़ने वाला हूँ, फिर से लौट कर आऊँगा। इन चंद शिकस्तों से मैं नहीं घबराऊँगा, तुम डालोगे आग में, मैं तप कर सोना बन जाऊँगा, मैं तो लड़ने वाला हूँ, फिर से लौट कर आऊँगा। अब लौट के आ गए, अब लौट के आ गए। दीनू भैया अब अधिकारी बन गए, ठीक है। और दीनू भैया ले हम गोठ बात करत हन, गाँव में हन, ये पीपर के छैया है नहीं का? हाँ। बर है, बर के छैया है। और एती दीदी मन तको बैठे, दीदी मन का लगथे तोर? काकी हरे और भाभी हरे। काकी और भाभी है? काकी हरे और भाभी हरे। ऐसे पड़ोसी है नहीं? हाँ, मतलब पड़ोसी है। लगे? हाँ। काकी राम राम। राम राम। लइका अधिकारी बन गे? हाँ, बन गे, हाँ। पता चलिस? हाँ। कत्ता खुशी होइस हे? बहुत खुशी होइस हे। पूरा पार्टी वार्टी होय होही त? हाँ। जश्न मनाव कि नहीं मनाव? गाँव के लइका अधिकारी बने त? मनाए हन। मनाए हव? हाँ। मिठाई विठाई खवाए हो? हाँ। हाँ। अब तो गाँव में अधिकारी हो जी, अब लगा नहीं दूसर अधिकारी करा जाए बर अइसे। हाँ। हैं? हाँ। हाँ। खुशी हे, अब गाँव का अधिकारी बन गे तो कहाँ दूसर में जाबे अब? हाँ, बने कहात हस। सपना रहिस होही नहीं, हमरो गाँव कोई अधिकारी अधिकारी बना कहिके। हाँ, हाँ। अब तो बाजू घर में अधिकारी बन गे। कैसे? हाँ, अब दू झन बन गे अधिकारी। हाँ, दू झन बन गे गाँव में। नहीं? हाँ। ठीक, ठीक। ये गाँव में दू झन अधिकारी बने हे। दीनू भैया, ये बताओ, जब परीक्षा के तैयारी करथव, छत्तीसगढ़ में विवाद वाला बात तो हमन कर डरे हन, हाँ। लेकिन अभी जो युवा हे, ओमन अब विश्वास हे का सरकार बदले के बाद में, नया सरकार आए के बाद में युवा मन ला, जो पिछले बार इतना विवाद रहिस हे कि बड़े लोगन मन के, कलेक्टर के लइका बनत हे, नेता के लइका बनत हे, ऐसे टाइप की बात चलत रहिस हे, तो अब विश्वास हे कि अब गरीब के लइका मन भी सीजीपीएससी में अधिकारी, डिप्टी कलेक्टर या बड़े अधिकारी बन सकत हे? अब हमर मन के सिलेक्शन होए के बाद जितना भी हमर दोस्त मन हे, ओमन भी पूरा पारिवारिक बैकग्राउंड जो हे, वो पूरा गांव से हरे। तो अब लगत हे कि मतलब अब जो गरीब के बेटा मन हे, है ना, वो मन भी अब सिलेक्शन ले सकथे, अब पूरा विश्वास हे हमन ला। और इधर ऐसे लगिस कि अब विवाद नहीं हे पीएससी के साथ, है ना, बहुत सारा सुधार होइस हे, हमन देखेन पूरा प्रक्रिया में भी, है ना, जो हमन मांग करेन युवा मन जो पारदर्शिता के बात हो रहिस पारदर्शिता के जो बात होय रहिस हे, वो पालन करिस हे, हमन ला लगिस पूरा के पूरा पारदर्शिता के पालन होय हे। और जो रिजल्ट आप मन देखत हो, रिजल्ट से भी ये पता चलत हे कि मतलब जो युवा मन के सिलेक्शन होय हे, ऐसे लगत कि पारदर्शिता हे। ये बार ऐसे नहीं दिखत हे कि कोई बहुत बड़े नेता के हाँ, या मतलब जो पैसा दे के चयन होथे, 70 लाख, 75 लाख, 45 लाख रुपया दे के अधिकारी बनथे, ऐसे जो बात होवत रहिस हे, हाँ। ते अब भ्रांति अब दूर होही अब लोगन मन हाँ, के। पारदर्शिता तो करिस हे ए दरी। हाँ। का रोड मैप तैयार करे हो आप मन, जब अधिकारी बने बर तैयारी करत रहे हो, तो का रोड मैप रहिस हे आपके? शुरुआत में तो भैया गाइडेंस नहीं रहिस हे, लेकिन जैसे मैं 2018 मेंस दे हूँ, तो एक वो अभ्यास टाइप के रहिस मोर लिए। मैं तो ज़्यादा तैयारी नहीं कर पा रहे हूँ, फिर भी मैं फर्स्ट अटेम्प्ट में ही 20 नंबर से इंटरव्यू के लिए रह गे रहे हूँ। फिर ओकर बाद 2020 में दे हूँ, पुनीत भाई के साथ ही मैं रह के दे रहे हूँ ओला, तो पुनीत भाई से भी बहुत सारा सीखे ल मिलिस हे। तो 2020 में तो मोर नाम नहीं आइस हे, 22 पीएससी में जरूर मोर नाम आइस हे इंटरव्यू के लिए, और इंटरव्यू दे हूँ, 168 रैंक मोर आइस हे, है ना। तो ओकर बाद फिर पूरा तैयारी में पूरा हमन मेंस में ज़्यादा फोकस 168 रैंक आए रहिस हे। 168 रैंक रहिस पिछला मोर। शानदार। हाँ, तो ये दरी हमन ये सोचेन कि कहाँ कमी रह गे, एक बार फिर से ओमा अमल करेन हमन हा। और फिर शुक्ला सर के पास गए हन, शुक्ला सर पूरा के पूरा मेंस रिटन में पूरा काया पलट कर दिस। टेस्ट सीरीज लगाएन हमन हा पूरा सबके सब बैठ के, और लगातार सुधार करते गिस हे। हाँ, चेकिंग वगैरह में, और लगातार हमन दिन रात मेहनत करे हन। हाँ। त हमन दीनू भैया से बातचीत करत रहेन, गोठ बात करत रहेन। दीनू भैया गांव में हन, दीनू भैया घर में गोठ बात करत हन, गांव में गोठ बात करत हन, और पूरा जाने के प्रयास करे हन कि दीनू भैया के का कुछ प्रयास रहिस हे, कैसे तैयारी करत रहिस हे, और कैसे सफल होइस हे। दीनू भैया पूरा कहानी अपन ला बताए हे। ये पूरा कहानी आप मन ये चैनल में देखहू, तो आप मन बताहू कि कैसे लगिस हे पूरा कहानी हा। बाकी दीनू भैया अब सफल हो गए। दीनू भैया की 7 साल के मेहनत रंग लइस हे, दीनू भैया अधिकारी बन गए। धन्यवाद भैया।